सिंगर हों, नहीं हे मोर एको झन सेटिंग। छत्तीसगढ़ के यूट्यूबर मोर नाम से का नाम हे तोर? नामो तो जानत नहीं हे। कांपथे। बेकार हे भैया। मैं जानथों कि मोर कॉलेज के टूरी मन मोर भैया कहिके चिढ़ाथे, मोला सब कोई लनमरू समझथे। ये क्या बात करता है यार? लेकिन मोला विश्वास हे, मोला विश्वास हे कि सब टूरा मन मोर जैसे लाइन नहीं मार सके। का कहे का कि हमन लाइन नहीं मार सकन? अरे, एमा त हमन पूरा ग्रेजुएट हन गा। कोई आदमी अपन माँ के पेट से टूरी पटा के नहीं आय, कोई भी टूरा अपन खुशी से टूरी नहीं पटाय, जानबूझ के कोई टूरी के आगू पीछू नहीं घूमे। वक्त अउ हालात, वक्त अउ हालात हम वक्त अउ हालात, वक्त अउ हालात हमन ला ये करे म मजबूर कर देथे। वक्त अउ हालात के उखरे वजह से टूरा मन ला, टूरी मन ला लाइन मारे पर मजबूर करथे। चुप हो जा, सातवीं फेल। अउ टूरी मन तो जानथे, टूरी मन जानथे कि प्यार में धोखा खाए टूरा मन ह टूरी के ददा, ममा या मौसा से नहीं डरे। कुछ भी। अउ ओकरे सेती जिंदगी में एक चीज सीखे हंव कि मोर जैसे करिया पैदा होना कोई गुनाह नोहे, कोई पाप नोहे, लेकिन जिंदगी में एको झन टूरी पटाए बिना मर जाना बहुत बड़े जुर्म हे, बहुत बड़े पाप हे। मैं तो तेरे को हरामी समझ